नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज मैं बनात हूँ लाल भाजी। अउ लाल भाजी कोन कोन ला पसंद हे तेला कमेंट बताहू, अउ कोन कोन ला अच्छा लागथे तहू ल बताहू। अउ मोला बिल्कुल अच्छा नहीं लागे, हमर घर के सब झन ला अच्छा लागथे। मोला एकरहा लागथे, लाल लाल दिखथे दादा ह। अउ कैसे कैसे रांधथो तहू ल बताहू। प्याज, बहुत सारा प्याज डाल के रांधथो कि आलू सन में रांधथो कि भांटा सन में रांधथो अउ धन दार सन में रांधथो तेला। हमन तो प्याज वाला बनाथन, है ना? कत्ता अच्छा लगथे प्याज डाल के। तोला अच्छा लगथे नहीं माँ? बने लागथे। मोला तो सबसे अच्छा लगथे। अउ ये प्याज वाला ट्रिक ला कोन बनाए हे? पापा हा। सबले ज्यादा पापा बनाए, वैसने तेकर सेती हम मन बनाथन। गाड़ी ला अंदर कर दे। अब पहले चेता डरे कि अब्बड़ अकन प्याज डारबे कहिके, त मैं कैसे कहा था, आधा किलो प्याज ला डार दूं का, ऐसे कि कहा थे। प्याज प्याज करथे, यहाँ प्याज के रेट बढ़ गए संगवारी हो। अउ इमन प्याज प्याज करथे, मगर के प्याज सिरा जाथे ते ह। मस्त बनही चूल्हा में, वहाँ पापा चल गए। त चाउर रोज डरे हो अउ पसायन नहीं आए, वो दिक्कत है। म पसाबे वो है। कुकर में रांधथो संगवारी हो, गारी खाथो तेकर ले ना, का कहथे, टीने में रांधहूँ, तहन माँ पसाही, अउ पसाए के बर बिलाहूँ ना, तभो गारी खाथो एक पर। पसाए नहीं आए, अतका जान बाढ़ गे हस कि कथे माँ। मोर डर लागथे, ओला पसाए नहीं आए। त ते सब्बो भात ला गिरा डरथे, खंग देथे ना वो। माँ भिक्कड़ गारी देथे। अब कुकर में कैसे लागथे माँ भात ह? खपरी खपरी रथे दादा। मजा नहीं आए। माँ ह रखिया करो। कोड्डा कोड्डा लागथे ना। कोड्डा बोले तो? कोड्डो कोड्डो लागथे, बने गिच्छल गिच्छल नहीं लागे। अरे सड़त रहिसे ना यहाँ देव। बोले चांग के फेंक। कितना सारा रखिया बाप रे। कहाँ टीवी देख के गाना देख? टीवी देखाई छोड़, आज रखिया ल करो एक पारी। तभे खाबे, खाली खबर खबर बरी ल खाथस। हमर घर बरी खवैया हरे, बरी चोर के, बरी चोर। बड़े बड़े बना, अर्चना मन हाथ का बड़ बड़ बना है वो। हम बनाबो ना अभी के ला, कहाँ घर अच्छा करे। बनाबो बिजौरी। बिजौरी? हाँ। मोर नवा चप्पल कोन पार कर दिस? बीजा बीजा मन हा देख, बड़ बीजा हे रे। त सरीत करी। तो बोल। संगवारी हो, भाजी ल धोके लान रहे हो, अउ ओकर टेका दे हो, पानी झाटी, ओकर बाद रांधे बर लान हो। आगी ह बरत नहीं है। जब पानी पानी हो जी। त पानी। जल्दी आगी जला रे बाबा हो। कैसे भात ह सड़सड़ात रे। पानी का पापा ल देखबे के क्या भाग भी सोती भी देख। हाँ, एती करुवत हे। आज, मतलब आज नहीं, कल फिर से बनही बड़ी, है नहीं? सलगा बरा तको रांधबो संगवारी हो, कल। सलगा बरा? त सलगा बरा मोर त फेवरेट पाई। सलगा बड़ा। अब कोन कोन खाता कमेंट में बताओ, कोन कोन लाथे बनाल तहू ल बताओ भाई, अउ कैसे रांधथे तहू ल बताओ। ठंडा के मौसम में कोन, मतलब चूल्हा में कोन कोन आगी जलाथे पूछे। है ना? सबो झन जलाही। नहीं, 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 लेकिन कई झन मन गैस में बनाथे, लेकिन ओ मन ला भी शौक लग जाथे कि ठंड में चूल्हा में आगी खाना बनाना। काबर बता हमें है। ठंडा सेती चूल्हा में बैठे मिलही, जाड़ ह भागही। तेकर सेती। आगी तापत तापत। आगी तापत चाय इतना सारा बचे हवे, मोला नहीं देहो चाय। कहू चाय नहीं पिए ते आज चाय के बात कर। देख तो अदरक डला है नहीं। नहीं डला है, नीले हटे तो अदरक मत डाल। मैं बिगन अदरक वाला नहीं पियो। ओत्ता सारा बिजौरी निकलत ना दे। बिजौरी नहीं है, बीजा है। हाँ, बीजा निकलत है। बिजौरी। ये दादा। जठना में सुतथे, ओकर छेरी कहाँ, हमार घर तो चूल्हा पाट में सुतथे। या एक दिन तो मुकुंद के चद्दर में मूत दे रहिस हे, वो आग दे रहिस हे। भाई के मैं वो हेला कहाँ का मैं फेंक देव ना गद्दा, वो गद्दा में यूज ही नहीं करे हूँ। ता नहीं दादा, मैं नहीं करूँ। मैं हाँ, वो गद्दा में मतलब वो मुतिस तहन ल पूरा फेंक देव गद्दा ला। काटे फेंक देव, माने ना, तो कोन मइनसे मरे कि वह बहिर जावे, ये मन अब्बड़ चमक चमक के भागे वाले। ये तो आदमी मर गए कि के? हे ददा, धान के पुजारी। हे भगवान, इसने इसने यहाँ दत्ता धुल ले, हमार घर रचा जाए। तो किस तरह आए हमन। किसान मन के यही खासियत होथे संगवारी हो कि अपन मेहनत के चीज ला कभू नहीं भुलाए। हाँ। एती रखिया मन तैयार हे, कतका बेर मोल करोही रे मन हंस के देखत हे। ठीक, ठीक, ठीक। जल्दी से दिया जलाओ, ओकर बाद करोबे। जलात तो हूँ, भात साग रांधहूँ पहली तो। तो पापा ल बलाना हे, जल्दी जल्दी काम करही, तहन घासी लागत हे। अब मोर तो सपना देखना भूल जाओ, मैं नहीं कर सकूँ, मोर आँखी एक साइड पिरावत हे, बहाना होना चाहिए। अब मैं सूतहूँ भैया, खाना आना खा के जल्दी बनावा। हाँ, तू अच्छा बनावे बस, हम नहीं लेना, मैं बिना नहीं बनाऊँ। जल्दी जल्दी करो अब भाई। है ना नहीं? मैं ठेकेदार हूँ। मैं तो हम एक करो। ते दू ठन ला करो, दू ठन ला मैं, है ना नहीं? है? अब तीन ठन ला माँ। ननी, ये ले। रुक ना गा। जा रे ते हम ती जरा। तेल दे दे पौली। नहीं, पौल पोली देव तब रांधा में। वो तो आँखी चुरचुरा दे में रोर डर है। एक एक कने बाँचे तो हम करो ना भाई, भका भक करो, मैं करो ते जानता ना। टीबी लिखती ना लेना निशान नीचे लेके जा कर। भका भक करो हूँ कथे कुदारी थोरे धर के खन डाल दी। अब अगर कुछ बनाही या कुछ होही नहीं, त दू घाव झगड़ा नहीं होही, दूधी बात नहीं होही, तब तक ओकर पेट के भात नहीं पचे। वो आदमी नहीं होय कथे। आदमी नहीं होय कथे। तो संगवारी हो, मैं गोंदली बर आए रहेंव, सब्बो पीका लेवत हे, हाथ बड़े बड़े हो गए हे। इही ल जगोहूँ, हमर गोंदली भाजी खाबो। 100 रुपया में कोन लेवत रही रे? यहाँ दे। इन लोगों को रहने दो और इन लोगों को लेके जाओ। आउट लगे रहिस का रे? गोंदली मन ला कहाँ जगोड़ रहिस ओला? नहीं जागो मैं, आज पानी पलों कहत रहे संगवारी हो, तो आज महासमुंद चल रहे हूँ। काली बिहना पलों ना, तब जगोहूँ सब। तो रखे हस, कहाँ रखे हस? हाँ, टुकनी में रखे हूँ, एक टुकनी। खर्चा होही रे मम्मा, यहाँ का बड़ खजवावत हे। अतका कन बरी बना था, तब खर्चा होत। इतना सारा प्याज वो भी जरई वाला है ना। हम पौधारोपण करने के लिए जाएंगे संगवारी हो, और कौन कौन को इसमें भाग लेना है, आ जाना मेरे साथ। वृक्षारोपण करेंगे मैं। जेन टाइम में ओमन ला प्याज भाजी नहीं मिलत, वो टाइम में ओला प्याज भाजी खाना है तो कैसे करही? इला इला धर के जगो दिही। तुरंत तुरंत निकलही। त एक हफ्ता में खाए के लायक, लुए के लायक। तन कटिंग कर करके खात रह। एकदम, एकदम मस्त है। और सुबह के इनके सब्जी ले हाकर मढ़ा दे हल्का। और कोई नहीं, मिही मढ़ाए हवं। पूरा गोभी गोभी ल खा दे हवं। अउ आलू आलू ल बचा दे। अउ अतकी कन दाल ला काकर बर बचा हवो? मोर बर। दाल भात। उड़ीद दाल बनाना। कोन कोन ला दाल भात अच्छा लगथे संगवारी हो? त मोला त एक नंबर लागथे। कढ़ाई हरे फूट फाट जाही जल्दी से। त तेल ला डाल ना, त अतना कन ला पानी डाल अउ धो डाल ना। भारी। मैं सब करहूँ त ते करबे, ओकर बर मैं निराम नहीं डालहूँ। दासड़ा रे। भात अतकी सन बचा है। सुबह के भात ला कम से कम ओला धो देना चाहिए ना। मांजे तो हम ते अब्बड़ कचरा फैलाथन, कोन बर्तन ला जूठा कर करके रखथन। त लेकिन बीच में इतना ठंडा लगे, इतना ठंडा ठंडा लगे कि बोलते नहीं, मतलब मैं का बोलते रे, चद्दर ओढ़ के, चद्दर ओढ़ के गिजरो। घूमे ल जाओ, चौक में बैठे रहो। शक्तिमान बने रहे। अब गोपाल तो अभी मुंडा हो गए ना, तो ओढ़े रहते चद्दर, ऊपर बैठे रहते करा। त ऊपर भवन का ना, मैं भी एक आध दिन जाता हूँ ओढ़े ओढ़े। अब भवन में का रहते थे, भवन चल जाते थे, 5G नहीं थे। नेट सिरा जाथे तब भवन कर जाता। अत्ता सारा प्याज हो गए संगवारी हो, अत्ता सारा। कौन कौन ला, का बोलते हैं, लाल भाजी का रेसिपी चाहिए, कमेंट में बताइएगा जरूर, है ना? स्पेशल मुकुंद भाई बताही। खा पी करबो दादा, खा लेबो तहन करबो। अउ तब तक के लिए बस अतना ही, अउ मिलथन सीधा बरी बनाए के बेर आप मन के साथ। त बाय बाय। टाटा। आय बाय संगवारी हो, मोर पारी हे खाना बनाए के, मन ह करोही बरी नहीं, रखिया। बरी कहाँ करोही दादा? अउ मैं बनाहूँ खाना तो स्ट्रिक्ट, का बोलथे, का बोलथे उसमें, का बोलथे अंग्रेजी वाला? काला? मतलब एकदम वफादार, का बोल, नहीं भुला गयो। त मैं हा बनाहूँ बरी, लाल भाजी के साग ला। तब तक के लिए बाय बाय, मिलथन नेक्स्ट वीडियो में। ठीक है, मिर्चा फोरन। मिर्चा फोरन नहीं, मतलब मिर्चा फोरन।